काहो करे जा आए में इतना देर काहे हो गइल हवे। मंगरू बड़ी मुश्किल से आयल बानी तारा से मिले खातिर। बड़ी हमरा डर लागत ला, हमर भैया रहला हन दुआरे पर। बड़ी हम मुश्किल से आयल बानी तारा के मिले खातिर मंगरू। और सुनावा कैसन बाड़ू, ठीक बाड़ू ना? हाँ हम तो ठीक बानी, तू कैसन बाड़ा? तू ठीक बाड़ा नु? हम तो बड़ी मुश्किल से चंपावा से बच के आयल बानी, दुआरे पर बैठल रसिया। आई भैंस चरावे के बहाने, गाय चरावे के बहाने हम आयल बानी तरह से मिले खातिर। सुनना ना, ए करे जा एगो चुमा द ना। हम ना देम चुमा, हमरा बड़ी लाज लागता तारा के चुमा देवे में। आहो जीन्स पैंट का पहन के अइलू हा, तरह के साड़ी दिल रहनी हा, उ साड़ी पहन के काहे ना अइलू हा? आहो ब्लाउजिया और चूड़िया और कानवा के झुमकावा सब दिल रहनी हा, तो पहन के आवे के चाहे नू। पहन के अइतू तो कितना सुंदर लगतू तू। तहरे के देखे के बड़ी हमरा इच्छा करत रहला, आ रहल ना जात रहला घर से। आ हम भागल भागल आनी है तरह से मिले खातिर। अगला बार हम तो पहन के आएम। अरे सुनावा ए हम जान, तू कैसन बाड़ू, ठीक बाड़ू नू? चलो हमरा से बियाह कर लो। देखो है सरसों के खेत कितना सुंदर लगता। आ तहरा खातिर मिले खातिर हम देखो है कितना अधामत कोयले बनी। है इतना सरसों के खेत हम कटवा दिले बनी ताकि तू बढ़िया घास में सुतबू। आ देखबू है हरियर हरियर घास कितना सुंदर लगता। मंगरू तार तो शादी हो गइल बानू, का मेहरारू तारा के छोड़ दिहन कि तू हमरा से बियाह कर लेबा? आय बाप, है त मंगरुआ हटे। ई कावना से मिले खातिर आइल बाटे। ई कावना के बेटी ही अरे, एकर बियाह हो गइल बाटे। आ मंगरुआ मिले के एकरा से आइल बा मौगी के छोड़ के। जाके चंपवा से कहे के पड़ी कि मंगरुआ गुल खिलावता खेत में जाके। हे माँ, माता जी, घोर कलयुग आ गइल बा। चंपवा के घर बर्बाद हो गइल रे दादा, ओकरे के लेके आई के पड़ी। मंगरू तेरा गोदी में आके बड़ी हमरा सुकून मिलत हवे। तहरा तो सुकून मिलता, लेकिन हमार सुकून के का होई? का बोल दीदी, का खातिर चिल्लात रहनी? हां तोरा आँखियों से नहीं खेलोकत, आगवा देख का होता, देख कौन कुकर्म होता आगवा। मंगरू ई का करत रह? हो मंगरू, तू तो हमार जीवन नाश कर देला। ते कहां से आ गोली हरी? अब तो ई मंगरुआ नथिया के बेटा बुरा फंसली। आज लगता कि एकर प्यार के बुखार खत्म हुई। हम तेजा से अब जाता नहीं जानो मंगरुआ आ ओकर मेहरारू ए जे रहल हमार ठीक नहीं खे ना, तेरा कचरा जमज लगता कि। अच्छा मंगरू डार्लिंग, हम जाता नहीं, तू संभारा अपना मेहरारू के। हाँ भैया आवत नहीं घरे, आइल बनी सहेली से मिले खातिर। मंगरू तू हमरा के धोखा देबा, ऐसा आशा हम तारा से ना लगोले रहनी हां। हमरा के माफ कर दे चंपा, हमरा से गलती हो गइल है चंपा। मटकी जीजी, हमर जीवन बर्बाद हो गइल मटकी जीजी। अब हम केकरा संगे रहे में मटकी जीजी? मंगरू हमर जीवन के नरक बना के रख देलन रे दादा। रोक बड़ी चल मंगरू का मन नटिया के बेटा के जब मर जाए जगवा। लियो लाठी आ तू देकर हाथ गोड़ कि दोबारा ई चक्कर चलाए के फिर में ना रहियन मेहरारू के छोड़ के। मंगरू तारा खातिर हम घर दुआर छोड़ देनी, बाप माई के छोड़ देनी, तू दूसरा के लड़की के संगे तू चक्कर चलावता रह। हमरे तनिको अच्छा ना लगल, हमार ममता फाट गइल तारा से। तारा कुछ हो जाओ हमरा से कोनो मतलब नहीं खे। हम तारा के तलाक देम, हम तारा के पर ना रहम, एकदम ना रहम हम तारा पर। तहार जिंदगी हो, तू अपन जिंदगी से मुंह मारावा, हमरा से कोनो मतलब नहीं खे। वो सब तो बात में होई, जौन ये गलती करे बड़ान उनको सजा तो इनकरा मिल ही के चाहिए। बोलो मंगरू नाटी के बेटा, बोला था छाती तोड़ दी। अरे चंपा उतरना तो हम मर जब रे दादा। अरे हमरा मुंह में से बोली नहीं खे निकलत। मोटी जीजी अरे वो आई तो छतिया पे छाती तोड़ के मसल डाले पूरा। चल चपा घरे चलता, छोड़ दे कर के यही जा, मरो चाहे जियो कुछ हो। दोनों मार मार के अधमुरु बना देली सन रे दादा। तनको एक निके दया माया ना लागल हवे।